मैं रेखा शर्मा हिसार से सभी भगत जनों को हाथ जोड़कर मीठी मीठी राम राम करती हूँ। राम राम तो ले लो। और एक बार जोरदार जयकारा लगाना है बाबा के चरणों में। न्योलकर महाराज जी के चरणों में सीधे हाथ उठा करके जयकारे में कंजूसाई नहीं, ताकि गांव के आसपास के गांव में पता लगे कि मेरे बाबा का पावन जागरण चला हुआ है। और जबरदस्ती किसी के साथ नहीं, अगर जो बाबा को दिल से मानता है, दिल से प्यार करता है, वो सीधे हाथ उठाएगा। तेरी के कांख में भुसड़ पाटी, ठा ले सीधे हाथ। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए न्योलगिरी महाराज जी की जय हो। और बोलिए प्यारे प्यारे भक्तों के प्यार की जय हो। तो देखिए, इसी के साथ बहुत प्यारे प्यारे मीठे मीठे जयकारा। कलाकार सिर्फ एक पैसों का भूखा नहीं होता, उनको मीठी मीठी ताली चाहिए। और कलाकार चाहे कितना भी बड़ा हो, जब तक आपका सहयोग ना हो, चाहे कितना भी कलाकार बड़ा हो, वो भी स्टेज से नीचे गिर जाएगा। अगर आपका सहयोग हो तो दो भजन आते हैं, वो भी आज बुलंदी छू सकता है सिर्फ आपके सहयोग से। तो मीठी मीठी ताली बजा करके मेरे बाबा का गुणगान करने चलती हूँ और मेरी माताएं, मेरी बहनों से भी हाथ जोड़कर मीठी मीठी तालियों की रिक्वेस्ट करती हूँ। और किस प्रकार से मेरे बाबा की महिमा का गुणगान करता है और क्या कहता है मेरे बाबा की। हो बाबा तेरी महिमा अपरंपार। जय हो। हो सुन ले भक्तों के रखवाले। हो बाबा तेरी, हो बाबा तेरी, हो बाबा तेरी महिमा अपरंपार। हो बाबा तेरी महिमा अपरंपार। हो सुन ले लाल लंगोटे आले। हो बाबा तेरी महिमा अपरंपार। हो बाबा तेरी महिमा अपरंपार। भक्तों के रखवाले। हो बाबा तेरी महिमा अपरंपार। ताली लग रही है, दोनों हाथों ताली। क्या? जय हो। तुम भी बजा के, क्या बात गुरु जी। ओ, ओ। गुरु जी रुके, तुम्हें खुशी नहीं है किसी प्रकार की? पहले ये बताओ, जागरण सुनन आ रहे हो, डांस देखण आ रहे हो? जागरण सुनने आ रहे हो, और जो तुम काम आ रहे हो वो भी जरूर करेंगे, हल्का फुल्का जैसा आएगा। ताली बजा के कसम लगे तुम्हें मेरे बाबा कैसे, वन, टू, थ्री। छोरे, ओ गुरु जी। जोरदार ताली, क्या? ओ भक्तों, हाँ। जियो। देखिए भैया, मैं क्षमा चाहूंगी, वहां पे बिल्कुल आवाज नहीं है। आप खड़े होकर के देख ही जाइए, थोड़ी आवाज उठा दीजिएगा कोरस की भी और साज की भी। कैसे गुरु जी? वन, टू, थ्री, छोरे। ओहो। क्या? ओ। ओ। और घर तो लड़का रहे ताऊ जी ताई से, कोनी लड़का रहे ना, तो ताली बजाण में के थारे नोट लागे। ताली बजा के कैसी गुरुजी, 1, 2, 3, 4। और दूसरी बात में बाबा ने कहण लगा कि बाबा, मैं बहुत बीमार हूँ और तेरा प्यारा सा दरबार, तेरा प्यारा सा भवन, इसको देख करके मैं तेरे दरबार पे चला आया। और किस प्रकार से क्या कहता है? ओ छोरे। और क्या कहण लगे बाबा ने? तू कर दे दूर बीमारी, मन्नै अर्जी ला दी भारी। तू कर दे दूर बीमारी, मन्नै अर्जी ला दी भारी। तू कर दे दूर बीमारी, मन्नै अर्जी ला दी भारी। तू कर दे दूर बीमारी, मन्नै अर्जी ला दी भारी। ओ मन्नै सुण्या सै बाबा, तू कसर मेट दे सारी। ओ मन्नै सुण्या सै बाबा, तू कसर मेट दे सारी। तू कर दे दूर बीमारी, मन्नै अर्जी ला दी भारी। ओ मन्नै सुण्या सै बाबा, तू कसर मेट दे सारी। ओ मन्नै सुण्या सै बाबा, तू कसर मेट दे सारी। हो बाबा मैं तो, ताऊ राम राम, ठीक है के? हो बाबा मैं तो हो रहा सूं बीमार। मैं तो हो रहा सूं बीमार। ओ सुण ले भगता के रखवारे। ओ बाबा तेरी महिमा अपरंपार। ओ बाबा तेरी महिमा अपरंपार। क्या बात गुरुजी। ओ, ओ गुरुजी, तू भी ताली बजा कैसे? जय हो। क्या? जय हो। हाँ। तू आइए नगर सिवानी, मेरा लागे जिला भिवानी। तू आइए नगर सिवानी, मेरा लागे जिला भिवानी। सतीश कुमार के घर पे तू पी जाइए चा पाणी। सतीश कुमार के घर पे तू पी जाइए चा पाणी। तू आइए नगर सिवानी, मेरा लागे जिला भिवानी। सतीश कुमार के घर पे तू पी जाइए चा पाणी। वो सतीश कुमार के घर पे तू पी जाइए चा पाणी। हो बाबा मेरा, हो बाबा मेरा, जय हो। हो बाबा मेरा, वारण का।